Chapter 1, first English word, second Nepali word and third Newah word. Number 1, welcome, स्वागत, लसकुस, लसकुस। नम्बर 2, हेलो, नमस्ते, ज्वजलपा, ज्वजलपा। Number 3, how are you? तिमीलाई कस्तो छ? म्ह फु ला, म्ह फु ला। Number 4, what is your name? तपाईंको नाम के हो? छिगु नां छु खः? छिगु नां छु खः? Number 5, my name is John. मेरो नाम जोन हो। जिगु नां जोन खः। जिगु नां जोन खः। Number 6, pleased to meet you. तपाईंलाई भेटेर खुसी लाग्यो। छितः नापलानाः लय्ताल। छितः नापलानाः लय्ताल। Number 7, good morning. शुभ प्रभात। भिं सुथ। भिं सुथ। Number 8, good night. शुभ रात्रि। भिं चा। भिं चा। नम्बर 9, यङ गर्ल, जवान केटी, ल्यासे। नम्बर 10, यङ बोय, जवान केटा, ल्याय्म्ह। नम्बर 11, बेबी, बच्चा, मचा। नम्बर 12, ओल्ड म्यान, बुढो मान्छे, बुढा। नम्बर 13, ओल्ड वुमन, बुढी मान्छे, बुढी। Number 14, I don't understand. मैले बुझेन। जिं मथुल। जिं मथुल। I understand. मैले बुझेँ। जिं थुल। जिं थुल। नम्बर 15, सरी। माफ गर्नुहोस्। क्षमा यानादिसँ। क्षमा यानादिसँ। Number 16, thank you. धन्यवाद। सुभाय्। Number 17, I love you. म तिमीलाई माया गर्छु। जि छ नाप मतिना दु। जि छ नाप मतिना दु। Number 18, I hate you. म तिमीलाई घृणा गर्छु। छ जितः मयः। छ जितः मयः। Number 19, you are beautiful. तिमी राम्री छौ। छ गुलि बांलाः। छ गुलि बांलाः। नम्बर 20, गो अवे। जा, हुँ।